तामिळनाडूतले कांची कामकोटी पिठाचे शंकराचार्य जयेंद्र सरस्वती आणि हेर 22 आरोपींक देवळाच्या व्यवस्थापकाच्या खून प्रकरणात कोर्टान निर्दोष सोडले। शंकराचार्याच्या अटके उपरांत 2004 देशभर गाजिल्ले हे केशीचो 9 वर्सां उपरांत पॉंडिचेरी कोर्टान निकाल दिलो। मठाचो व्यवस्थापक शंकर रामनाचे खून केशीन 23 जाणां आड पुलिसांनी आरोपपत्र घाल्ले। प्रकरणातले चडशे साक्षीदार घुविल्ल्यान पुलिसांची केस भायर पडली। 2004 हो खून जाल्लो। 2004 जयललिता तामिळनाडूची मुख्यमंत्री असताना हे प्रकरण घडिल्ले। 3 सप्टेंबर 2004 कांचीपुरमातले वरदराज पेरुमल देवळाचो व्यवस्थापक शंकर रामनाचो गूढ पद्धतीन खून जाल्लो। कांची कामकोटी पिठान मोठ्या प्रमाणात अर्थीक गैरव्यवहार चल्ल्यात म्हूण शंकर रामन आरोप करतालो। ताणें ते विशीं मिडिया कडेनय पयलीं पत्र व्यवहार केल्लो। अकस्मात ताचो खून जालो। हे केशीन शंकराचार्य जयेंद्र सरस्वती ताचे सहाय्यका सयत 23 जाणांक अटक केल्ली। शंकराचार्याचे अटकेन हे प्रकरण बरेच गाजिल्ले। चौकशी यंत्रणांचेर राजकीय आनी थळावे मठाचो दबाव येवं नये म्हूण ही केस तामिळनाडूंतल्यान पॉंडिचेरींतले कोर्टान व्हेल्ली। 9 वर्सां उपरांत बुधवारा हे केशीचेर निकाल लागलो। The learned judge has acquitted all the accused, and further he has stated that the prosecution has failed to prove the motive, and there was no conspiracy, and also all the witnesses have been turned. Most of the eyewitnesses, crucial witnesses, have been turned hostile, and there was no corroborating evidences, and so the learned judge has acquitted all the accused. All the 23. All the 24 or 23 accused. So what was the reason? Why? Motive has not been proved. There should be a material. There should be a prima facie case. When there is no prima facie case, what is the necessity for the government to unnecessarily to go for the appeal? What is your message to the government? No. Government did not involve in this matter. They have only in the year 2004. At the time the police only registered case. The police only investigate the matter. The police only filed a charge sheet. In this matter, the government did not show any interest or did not act against any one of the accused in this case. शंकर रामनाची बायल आनी चली धरून 20तले एकाय साक्षीदारान पुलिसांचे केशी प्रमाण साक्ष दिली ना। ते शिवाय हेर 83 साक्षीदार आशिल्ले। साक्षीदारांनी आरोपींक वळखूंक नाशिल्ल्यान पुलिसांचे आरोप आनी दावे भायर पडले। शंकराचार्याची मानहानी केली म्हूण आता भाजपाचे फुडारी जयललिता कडच्यान माफी मागतात। ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट। देशभर गाजिल्ले दिल्लीतले आरुषी हेमराज खून केशीन सीबीआय कोर्टान तलवार जोडप्याक जल्मठेपेची ख्यास्त दिली। सीबीआयन तांकां फाशी दिवची म्हूण मागिल्लें। तलवार जोडप्यान आदेशाक वयल्या कोर्टान आव्हान दिवपाची तयारी केल्या। मे 2008 जाल्ले आनी फाटली 5 ते 6 वर्सां देशभर गाजिल्ले ह्या प्रकरणात आवय बापायनूच 14 वर्सांचे चली आरुषीक मारलें हें सिद्ध जालां। आरुषी आनी हेमराज खून प्रकरणात आरुषीचे आवय बापूय राजेश आनी नुपूर तलवाराक सीबीआय कोर्टान जल्मठेप फरमायल्या। भारतीय दंड संहितेच्या 302 कलमा खाला तलवार जोडप्याक जल्मठेप दिल्या। तातूंतच 201 कलमा खाला दोगांकय 5 वर्सांची ख्यास्त आनी 203 कलमा खाला राजेश तलवाराक आनीक 1 वर्साची ख्यास्त फरमायल्या। देखिए, जज साहब ने आते ही जो उनका आदेश था जज साहब का उसको पढ़ करके सुनाया और जज साहब ने कहा कि सेक्शन 302 के मामले में लाइफ इम्प्रिजमेंट दोनों के लिए और सेक्शन 201 के मामले में 5 ईयर का इम्प्रिजमेंट दोनों के लिए और सेक्शन 203 के मामले में राजेश तलवार के लिए 1 ईयर का इम्प्रिजमेंट ये कोर्ट ने अपना ऑर्डर दिया है। उनके जो रिएक्शन थे वो बिल्कुल पछतावे के भाव थे उनके चेहरे पर, ठीक है, पछतावे के भाव थे उनके चेहरे पर, वो साफ नजर आ रहे थे। और बाकी जो सीबीआई टीम थी वो पूरी खुश थी। हम लोग जो भी थे इस केस से जुड़े हम भी खुश थे इस फैसले से। 5.5 वर्सां उपरांत ह्या केसीचो निकाल लागलो। सोमारा कोर्टान राजेश आनी नुपूर तलवाराक दोशी थारायले। मंगळारा दनपार मेरेन कोर्टान ख्यास्तीचेर आर्ग्युमेंट आयकले। ही रेरेस्ट ऑफ रेर केस म्हूण घोशीत करून तांकां फाशीची ख्यास्त दिवची अशें सीबीआयन मागिल्लें। तलवार जोडपे ह्या निर्णया आड हायकोर्टान आव्हान दिवपाचे तयारेक लागला। ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट। शिवसेनेचो कार्याध्यक्ष उद्धव ठाकरेन जीएमसीन येवन जखमी शिवसैनिकांची खबर घेतली। आयतारा कणकवले पुलिसांनी केल्ल्या लाठीमारान 14 शिवसैनिकांक बरोच मार लागिल्लो। कांय जाणांक हाडून बांबोळे जीएमसीन घाले। कणकवलेचो पुलीस अधीक्षक सुपारी घेतिल्ल्या गुंडा भशेन वागता। सत्तेर बशिल्ल्या आकांतवाद्यांक घरा धाडपाचो वेळ आयला म्हूण उद्धवान मिडिया कडेन तिडक उक्तायली। कणकवले केस्तांवांनी जखमी जाल्ल्या शिवसैनिकांक उद्धव ठाकरे मंगळारा सकाळी येवन मेळ्ळो।
आमने सामने नावाच्या डिबेटीत आयतारा काँग्रेसीन शिवसेनेच्या फुडाऱ्यांक थंय आपयल्ले. शिवसैनिक म्हणटात पुलिसांनी तांकां थंय वचपाक दिले ना. आडयल्ल्यान शिवसैनिकांचे पुलिसां कडेन पेटले. शिवसैनिकांक पुलिसांनी लाठयो काडून गुंडा भशेन यथेष्ट बडयले. 14 शिवसैनिक हातूंत जखमी झाले. उद्धव ठाकरेन काँग्रेस आणि पोलिसांचेर फोग काढलो. सगळ्या पोलिसांना काही दोषी ठरवू इच्छित नाही, परंतु आत्ता जी माहिती मला इथे सुद्धा मिळते, पत्रकारांकडनं मिळते, त्याच्यामध्ये खास करून तिथल्या SP नी अक्षरशः सुपारी घेतल्यासारखं वर्तणूक केलेली आहे. ह्याचा निषेध नाही, मला वाटतं असं जर का सुपारी घेतल्यासारखं काम जर का कोण करणार असेल तर ताबडतोब बंदोबस्त केला गेला पाहिजे. पोलीस काय, गृह खातं काय, हे निपक्षपातीपणे वागलं पाहिजे. राजकीय लढाई लढताना, राजकीय लढाई आम्ही लढतोच आहोत आणि ती लढणार आणि ती जिंकणार, परंतु त्यावेळेला केवळ सत्तेवर आहे त्या सत्ताधाऱ्यांचे धुणीभांडी नोकर असल्यासारखं गृह खात्याने किंवा पोलिसांनी वागू नये. कधी महिला शिवसैनिकांना कोणी अशी लाठी मारण्याची डेअरिंग केलं, याचा अर्थ त्यांचा पराभव त्यांना डोळ्यासमोर दिसतो आहे. कोणी आता किती त्यांनी गुंडगिरी करण्याची तर त्यांची आता काय कुवत राहिलेली नाहीये, म्हणून पोलिसांना हाताशी धरून ते दहशत करण्याचा प्रयत्न करतात, पण हे त्यांच्या अंगावरती उलटल्याशिवाय राहणार नाही. आमने सामने डिबेटीत येवचो म्हूण काँग्रेसीन उद्धव ठाकरे काय आव्हान दिला. ताचेरय उद्धव तिडकलो. कोणाला, मला सोनिया गांधी आलं तर मी नक्की येईन आमने सामने करायला. 20 नोव्हेंबर त्यावेळेला तुम्हाला आठवत असेल अतिरेक्यांचा हल्ला झाला. आता हे सत्तेत बसलेले अतिरेकी जनतेने घरी पाठवायला पाहिजे, संपवायला पाहिजे. प्रुडंटा खातीर महेश गाडी आणि व्हिडिओ जर्नलिस्ट चेतन गवस. आता घेऊया एक व्यावसायिक विसर.